हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। किशन बनी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा होगा। आज हम लोग के एगो बहुत ही अच्छा, बहुत ही सुंदर, मनमोहक, दिल के छू जाए वाला कन्यादान के गीत सुनाओ। तनी आप लोग के कैसा लगे कमेंट कर लो। नवा महीनवा बेटे के कोखिया में पसनी जन्मे बेरी सा कटवा हो कटनी जन्मे बेरी सा कटवा हो कटनी काठ के कर जमा प्रभु जी राहुर भैले दुलारी दिया वाला दान हो कईनी दुलारी दिया वाला दान हो कईनी धीरे बोलाए धाना धीरे हो बोला सुनी लिहे साजन हो लोगवा सुनी लिहे साजन हो लोगवा एक हाथिया हो धनी हम धनी दूसर हाथ नायनवा हो पोछनी हाथ नायनवा हो पोछनी महीनवा बेटी के कुखिया पोसनी जन्म